जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत हा, कमेंट बॉक्स म जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। निर्दोष सतनामी समाज के लोगन मन के रिहाई के मांग, नई त सतनामी समाज राष्ट्रीय महा आंदोलन के संग जेल भरो महा आंदोलन के होही शुरुआत। बलौदाबाजार म उपद्रव करोइया लोगन मन के गिरफ्तारी करे जाए अउ निर्दोष के ऊपर कार्रवाई अब बर्दाश्त नई होही। राजिम ले समाचार, जिहां 15 साल के नाबालिग ले दुष्कर्म के मामला आघू आए हे। बता दें कि आरोपी जबरदस्ती घर घुस के घटना ला दिए रहिन हे अंजाम। एती शादीशुदा महिला ले गैंग रेप के मामला, जिहां महिला ला घर म देख बिगड़िस नियत, छह आरोपी गिरफ्तार। मामला कोरबा जिला के सिविल लाइन थाना के 35 बरस के महिला ले गैंग रेप के बाद ले आरोपी मन ला करिस गिरफ्तार। मामला धमतरी जिला ले दिल दहला दे वाला घटना, जिहां एक महिला अपन बेटी संग फांसी लगा के आत्महत्या के घटना ला दिन अंजाम। आप मन ला बता दें कि मृतक महिला तलाकशुदा रहिन हे, त भाई के मौत ले घलोक रही निराश। कोटवार के पत्नी अउ बेटी के ऊपर टांगी ले हमला, जिहां बेटी के हालत गंभीर, बाहर वाली के चक्कर म होइस ए बड़का दिल दहला दे वाला घटना। सक्ती जिला के घनश्याम वाटिका म एथलेटिक के प्रशिक्षण शिविर के होइस समापन, एसडीएम पैकरा होइन हे शामिल। खनिज के अवैध उत्खनन अउ परिवहन म कार्रवाई। 14 जून के हसौद म एक ट्रैक्टर संग पांच ट्रैक्टर ट्राली अवैध खनिज परिवहन करत पकड़े गइस। शासकीय अनुसूचित जाति कन्या क्रीड़ा परिसर चिस्दा म 2024-25 म प्रवेश फार्म के वितरण अब 20 जून के होही शुरुआत। शाला प्रवेश उत्सव के तैयारी ला लेके कलेक्ट्रेट के सभा कक्ष म होइस बैठक के आयोजन। आप मन ला बता दें कि 15 जून के शाला प्रवेश उत्सव के आयोजन ला लेके ए बड़का बैठक। प्राकृतिक आपदा ले होए अचानक मृत्यु म डिप्टी कलेक्टर सक्ती के चमरवाह रोहिया के निकटतम वारिस ला 4 लाख रुपया के सहायता राशि स्वीकृत करिन। बता दें कि मृतक के तरिया म डूबे ले मौत होए सेती ए भुगतान। सक्ती जिला के जैजेपुर म सोनोग्राफी सेंटर ला लेके प्रसव माता मन ला लूटे के मामला आघू आए हे, जिहां खंड चिकित्सा अधिकारी मन अब निजी सोनोग्राफी सेंटर संभालत नजर आवत हे। बहराडीह ला स्वतंत्र पंचायत के दर्जा दिलाए सेती अब किसान स्कूल के संचालक मुख्यमंत्री ला लिखिन हे चिट्ठी। जनदर्शन म कलेक्टर ला भेंट मुलाकात सौंपे गए रहिन ज्ञापन। हमर पुलिस हमर संग अभियान के तहत अब जनता कोति ले प्राप्त सूचना अवैध दारू बेचोइया के विरुद्ध अब जिला पुलिस जांजगीर करिन रेड कार्रवाई। महावीर कोल वासी ले डीजल चोरी करोइया फरार आरोपी मन ला गिरफ्तार करे म बलौदा पुलिस ला मिलिस हे बड़े सफलता। आधा अधूरा सड़क निर्माण बनिस अब लोगन मन बर मुसीबत। मामला सक्ती जिला के जैजेपुर ले गोबरा पहुंच मार्ग बनत हे कछुआ गति ले निर्माण काम, अब बरसात म हो सकत हे भारी दिक्कत के सामना। त बने रहो हमर चैनल म। अब विदा देव, जाए के बेरा हो गए हे। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली के समाचार सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।